मिलियो। शिकार मुंहिंजो ऐं खाए कोई ॿियो। शेरखाना तोसां गॾु त बाबर बि हुयो, उहो किथे आहे? पर हुनजो कसूर छा हुयो? अदा ॾो हुनजो इहो हक़ जी बग़ावत ऐं ग़ुलाम जी नाफ़रमानी हुयो। हुनखे हिकु दफ़ो छो मारी? हुनखे 8-10 चकर मारिया, 8-10 चकर। आदा हुनजो मौत इबरत थींदो बाक़ी ग़ुलामनि जे लाइ, छो त असांजा ग़ुलाम हूंदा हिन जे लाइ आहिनि जीअं मालिक जी कावड़ जो सदको थी वञे। मां सदको वञा मुंहिंजा भाउ, हिकु ॾींहुं न तूं मुंहिंजो नालो ज़रूरु रोशन कंदे, ज़रूरु। पंहिंजो पाण खे परवाह नाहे का, हाणे पंहिंजो पाण खे परवाह नाहे का। अली अली कर दिल ॾेई वेठा हो, हाणे पंहिंजो पाण खे परवाह नाहे का, हाणे पंहिंजो पाण खे परवाह नाहे का। अली अली कर दिल ॾेई वेठा हो। साफ़ आहियूं सबके ॿुधायूं था, असां दिल जा साफ़ आहियूं सबके ॿुधायूं था। अली अली कर दिल ॾेई वेठा हूं।
ख़ुशी सां कंदासीं अहिड़ा दुख मंज़ूर भी सुखनि जे बदिले मिलंदा जे सूर भी ख़ुशी सां कंदासीं अहिड़ा दुख मंज़ूर भी पाण परेशान थी चवंदा पोइ आहे छा पाण परेशान थी चवंदा पोइ आहे छा अली अली कर दिल ॾेई वेठा हूं पाण खे परवाह नाहे का हाणे पंहिंजो पाण खे परवाह नाहे का अली अली कर दिल ॾेई वेठा हूं हाणे पंहिंजो पाण खे परवाह नाहे का हाणे पंहिंजो पाण खे परवाह नाहे का अली अली कर दिल ॾेई वेठा हूं अरे छोरा निक करे छोटा सही घरे है ना पोए सही है अच्छा घला ओके समझ रहा बोला खैर कचा पानी खरीद पानी में जैस पानी थोले लो होज खले थोले थोड़ी लो में जैस थोले लो छाव बस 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 बच्चे पकड़े से छोरा तू भी घुमाए से पकड़े सारे तकड़ो हे तकड़ो हे हा आहे तकड़ो हारे थियो छोरा हे दे ते कर हां से तू वठे हारे अच्छा दिखाई क्या मगर नहीं तू करे सारे हला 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 मां झले में तकड़ो झले वासो हला हला छोरा हे दे मत हाने बाकी दुनिया घर सब आगे में हला सफा नहीं दी दे ये हला हला हाने पछने खोरे पानी दे सारे हाय पानी दे छोरा झला से छावो कयो से छावो झले पकड़े सारे पकड़े बारू कर कपड़ो खणी वठे त छाणियो छाने में छजो मजो निकरी वे दो यार तू छदे से बस परे कर मुझे ये था चाहूं मांखे नी जाए मुंहिंजे लाइ बचाई जाई ने सॼो पी वञे तोखे ॾींदुसि हे गॾु घोटी या तोखे ॾींदुसि बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम मुंहिंजे लाइ बचाई न बचाईंदे सॼो पी वञे अल्लाह यार मां ओॾे यार जे ख़्यालनि में गुम हुअमि अले गानो यो हले तो पियो चवंदो छप्पा मूंखे ख़बर ई न पई छप्पा हाणे त पेट भरिजी वियो आहे छप्पा वॾो को नी भागो असांजी महिनत सॼी पाणी में करे छॾे यार
हाणे थोरे बाहूं तो ॿधई हाणे माफ़ करे ॿी घोटींदासीं यार हाणे बि काथो आणींदासीं पैसा ई कोन्हनि के हाणे काथो आणींदासीं पैसा काॾो मोला ॾींदो हलूं था हेॾे ॻोठ में होॾे वॾो ॻोठ आहे हुते को लेलड़ी या को कुकड़ियो हथ अची वेंदो खाईंदासीं पंहिंजो ख़र्चो निकिती पवंदो खोड़ यार लाइ भंग कंदासीं खोड़ सिगरेट कंदासीं परेशानी न थी तुंहिंजो यार मवाली तोसां गॾु आहे न पोइ उथी पोइ हलूं रही तूं मुंहिंजो नालो जंहिंजे नाले सां जुड़ियल आहे पहिरियों उन जो पैगाम ॿुध उहे तव्हांखे नालो ॿुधाईं अकबर इन साल जे फसल जो तव्हां खां हिसो घुरियो आहे अकबर छा हू विसारे वेठो आहे असांजे अॻियां उन जी औकात छा आहे हू विसारे वेठो आहे असांजो रुतबो ऐं असांजो मक़ाम हिन खे यादि ज़रूरु ॾिवाईंदासीं वॾो ग़लति कयो आहे उन्हनि पंहिंजे मौत खे दावत ॾिनी आहे उन्हनि अकबर जे साथी खे सस्तो सम्झी उनजो रतु वहायो आहे हाणे ॾिसजांइ उन्हनि वॾेरनि जी रत सां उन्हनि जी हवेली ॿुॾी वेंदी सोचींदो हुयुसि सिर्फ़ु शहर जी छोकिरी ख़ूबसूरत आहे पर हिते अचण खां पोइ जॾहिं तोखे ॾिठुसि त मुंहिंजा होश ई उॾरी विया वाकई ॻोठ जी छोकिरियूं कंहिंखां घटि न आहिनि हल कूड़ा मुंहिंजी कुड़ी तारीफ़ न कर कूड़ हणा त काफ़र थिए सच पुछी त मूंखे पहिरीं नज़र सां तोसां प्यार थी वियो उन महिल तोखे चई न सघियसि चाचा साईं जे करे सच पुछे त मूंसां बि तवारो ई हाल आहे मां बि तोखे पहिरीं नज़र सां चाहण लॻी छा तूं मूंसां शादी कंदी उन लाइ त तोखे मुंहिंजे घर अचणो पवंदो ऐं बाबा सां पंहिंजे रिश्ते जी ॻाल्हि थींदी हा त पोइ ठीकु आहे मां तुंहिंजे घर अची करे तुंहिंजो रिश्तो वठणु ईंदुसि
पची मोला जाने प्यार थी वयो बेशुमार थी वयो ते इश्क कमायो ते मेरा रब समायो जे दिल न दुखायो ते रब पर जायो दिल न दुखायो ते रब पर जायो चेंजे लाए दर दर वनी दुआऊं घुरियूं मौला प्यार दिनो आते दे वडियूं उमरूं चेंजे लाए दर दर वनी दुआऊं घुरियूं मौला प्यार दिनो आते दे वडियूं उमरूं हथ बधी तोखे थी मां अर्ज कयां तूं मोखा परे सुहिणा कॾहिं न थी जा इन इश्क तेरो एतबार थी वयो सची पची मौला जाने प्यार थी वयो सची पची मौला जाने प्यार थी वयो सोना तो बिन हाणे न जी सघबो तोखा धार न कॾहिं थी सघबो सोना तो बिन हाणे न जी सघबो तोखा धार न कॾहिं थी सघबो भर में जोश डायरी हिक पल में रूह रली वयो तो साही घरे ॾिस दे सच्चे इश्क जो तो साइज़ हार थी वयो सची पची मौला जाने प्यार थी वयो सची पची मौला जाने प्यार थी वयो हो जॾहिं मुंहिंज दिलबर जो दीदार थी वयो हो जॾहिं मुंहिंज दिलबर जो दीदार थी वयो सची पची मौला जाने प्यार थी वयो प्यार थी वयो इकरार थी वयो प्यार थी वयो बेशुमार थी वयो हो प्यार थी वयो बेशुमार थी वयो सची पची मौला जाने प्यार थी वयो बेशुमार थी वयो जे इश्क कमायो ते में रब असमायो जे दिल न दुखायो ते रब पर जायो दिल न दुखायो ते रब पर जायो अकबर तुम परवाह न कर हलो हलो तो हल हल
सुञाणी मां अकबर आहियां छा अकबर आहीं तूं पुट ही सभु छा आहे तूं धाड़ियल थी चुको आहीं पुट चाचा कहिड़ो ॿुधायां तोखे पंहिंजी बर्बादी जो सिलसिलो इहा हुई मुंहिंजी कहाणी ऐं हाणे मां ॾाढो ज़ख़्मी आहियां वॾेरे जा माण्हू मूंखे ॻोल्हींदा हूंदा मूंखे का हितां निकिरण जो रस्तो ॿुधायो पुट तूं घबराए न तोखे मां अहिड़ो रस्तो ॾेखारींदुसि पुट जाते वॾेरे जा माण्हू न पहुची सघंदा तव्हांजे लाइ हिकिड़ी ख़बर खणी आयो आहियां कहिड़ी ख़बर खणी आयो तूं कॾहिं ख़बर कम जी आहे त पोइ असांखे ॿुधा बाक़ी फालतू ख़बरनि लाइ असां वटि टाइम कोन्हे जल्दी ॿुधाए तूं चवण छा थो चाहीं मोतार साईं सोराब अकबर दाणे लॻे पनाह ॾिनी आहे हे तूं छा थो चवीं त अकबर खे सोराब पनाह ॾिनी आहे जेकॾहिं इहो कूड़ो पंहिंजो ख़ैर न सम्झा ॻाल्हि सोची सम्झी कर तोखे इहा ॻाल्हि कंहिं ॿुधाई आहे अच्छा इहा ॻाल्हि आहे सॼो कुझु सम्झी वियुसि सोराब अकबर खे पनाह ॾेई पंहिंजे सिर मथां असांजी पनाह खसाए छॾी आहे त पोइ हाणे इन गदार खे गदारी जी सज़ा ज़रूर मिलंदी यार शिकार वाह जो बीठो अॼु बि ॾेऊंसि था ॾारियो हाज़िर वाह जो शिकार तूं होॾो फिरी चइस मां हेॾो अॻु वठां थोसि तूं हेॾो थो अॻु झलसि मां होॾो थो फिरी थो अचांसि अच्छा चवंदा आहियूं असां आहियूं पर तूं असां खां बाबा ज़ोर भॼाए भॼाए असां मालिन महल खे मारे छॾियो दे अॼु करची दीदी जो पायड़ी वाह वाह दीदी जे भला से कुकुर ॾिस कंधार मुर्शा हनी भॼाए भॼाए असां मवाली मुर्शनि खे माराए रखी अथई तोखे ख़बर ई असां मवाली आहियूं अॼु ख़बर पवंदी अॼु कुझु में अॼु चाहियूं था तोखे चिक चिकी ते अॼु अच हलूं था वो छोरो आयो हूंदो नवाब उन खे था ॾियूंसि ॾोकर बि कोन्हे छिगरे छप्पा ॾाढा छूटा बूटा थींदा भग भटारी थींदी कुकुर यार नाराज़ हाणे तूं नथी चए अच्छा जी मोकिलाणी थी हाणे अरे वाह वाह थी वई
जे घर न गद्दार जे घर जेकोड़े असांजो दुश्मन आहे ऐं उन दाड़ेल खे तूं पनाह ॾे सुठो न आहे कयो इहा ॻाल्हि बुढ़ा मामूली न आहे वॾी ॻाल्हि आहे अॼु असां तव्हांखे इबरत जो निशानो बणाईंदासीं वठी हलो बि के मालिक ही तव्हां छा चई रहिया आहियो बकवास बंद कर हथा कढी मुंहिंजे चाचा मां निकिरी वञो मुंहिंजे घर मां न त जंहिं तव्हां ॻोठ ते ज़ालिम बणिजी हुकूमत कई आहे न त उहा हुकूमत मिटीअ में मिली वेंदी ॾाढो गरम खून आहे तुंहिंजे भाटे जो हिनखे सम्झा कंध खणंदो त कंध कटाईंदो अगरि जो कंध झुकाईंदो पोइ सिर्फ़ु सज़ा मिलंदुसि त पोइ ॾिसां केरु थो कंहिंजो कंध वठे सरदार छा ॻाल्हि आहे ऐं छा ते पियो रड़ियूं करी सोराब तव्हांखे पनाह ॾिनी हुई न ऐं वॾेरनि सोराब ऐं हुनजे ख़ानदान खे फना करण जो फ़ैसिलो कयो आहे ऐं हू सोराब ऐं हुनजे भाइटे खे खणी विया आहिनि ऐं उन्हनि पंहिंजे ज़ुल्म जी इंतिहा करे छॾी छा ही तूं छा थो पकी सरदार मां सच थो चवां अकबर हाणे इन्हनि जो बंदोबस्तु करणो पवंदो हू केतिरे ताईं ज़ुल्म कंदा रहंदा आबाराम तूं सही थो चई हाणे उन्हनि जो बंदोबस्तु करणो पवंदो अॼु असां उन्हनि खे ॿुधाईंदासीं त ज़ुल्म छा थींदो आहे वॾेरा बुढ़ा तुंहिंजे भाटे खे असां कीअं ॿधो आहे जंहिं असांजे अॻियो कंध खणण जी ज़रूरत कई हाणे हिनखे गोली मां हणंदुसि जीअं ॿीहर को गुलाम मुहां जे ख़ानदान जे गिरेबान में हथ विझण जी ज़रूरत न करे बोतार साईं मूंखे मारे त मारियो मुंहिंजे भाटे खे न मारियो पहिरियों चाचो ॾिठो आहे जेको भाटे मथां कुर्बान थियणु चाहे थो बोतार साईं ही मुंहिंजो भाटे न पुटु आहे बोतार साईं मां हिनखे गुलाम बणाइणु न चाहियो पियो तव्हांजे ख़ौफ़ खां जीअं तव्हांजे ज़ुल्म खां बचे ऐं ज़िंदा रहे माफ़ कयूं ऐं तो जहिड़े नाफ़रमान खे माफ़ कयूं उहो वॾो आहे तोखे सज़ा बि वॾी मिलंदी वॾेरा तो ज़ुल्म जी इंतिहा करे छॾी आहे कसम पैदा करण वारे जी जे मां ज़िंदा रहीसि त मां बदिले जी इंतिहा करे छॾींदुसि इंतिहा करे छॾींदुसि इंतिहा शेर खान ना ही बदल हुजे बुख ऐं उञ में पाणे तड़पी तड़पी मरी वेंदो पाणे हिन जे लाश खे कांव ऐं कुता खाईंदा ऐं असांजे गुलामनि लाइ मिसाल बणिजी वेंदो खुश आहीं जो खैर हिक चला कुकर आंदो आ अरे मवाली कोई छेलो बेलो हणो मां भी ईद क्या ता भी ईद कयो कोई वडो शिकार कोई हथ कयो चंडरो हाँ यार असांजो बि इहो ख़्याल आहे को वॾो शिकार हथ कयूं हा हाणे फिकिर न कर तूं हाणे वॾो शिकार तुंहिंजे लाइ हथ कंदासीं वॾो
छपाई धाव कंदासीं तू भी इज़त कजां अच्छा भी कंदासीं मूंखे यकीन आहे त हिन मां तोणे एजाज जे लाश खे कुता ऐं कां खाई विया। दादा साईं तूं सही पियो चईं हिन जट जे पुट खे ख़बर पवंदी कंहिंसां टकर पियो अथसि ऐं एजाज सदा मिसाल बराबरि। बोतार साईं तव्हां सही पिया चयो। बोतार साईं एजाज के अकबर धाड़े छॾायो। छा पियो चईं बोतार साईं मां सच थो चवां। इहे हाणे ॿई मरदा एजाज सां गॾु इहो अकबर बि मरदो अकबर बि। अकबर एजाज के आज़ाद कराए पंहिंजी मौत खे दावत ॾिनी आहे। आख़िर हू केतिरो भॼंदा कॾहिं हू असांजे ज़रूरु चढ़ंदा। दारी आज़म खान जो तो सावाइदो आहे हिन कुत्ते खे कुत्ते जी मौत ॾिनमि। आज़म खान मुंहिंजो नालो ई न आहे। मां हिते कीअं ऐं तव्हां केरु आहियो? तूं घबराए न, तूं मूंखे पंहिंजो दोस्त सम्झ। तोसां ऐं चाचे सौराब सां जेको कुझु थियो आहे मुंहिंजे करे थियो आहे। दोस्त तूं घबराए न, तूं असां वटि महफ़ूज़ आहीं। पर तूं घबराए न, हाणे असां उन्हनि वॾेरनि खां हिसाब ज़रूरु वठंदासीं। दोस्त अकबर सही पियो चए, तुंहिंजे पीउ जे कातिलनि खां प्लान ज़रूरु वठंदासीं। पर तूं छा कंदे? पंहिंजे पीउ वांगुरु घुटिजी मरंदे या मूं वांगुरु हथ में हथियार खणंदे मज़लूम थींदे या धाड़ेल? इहो फ़ैसिलो तोखे पाण खे करणो आहे। मां पंहिंजे पीउ जो प्लान कंदुसि ऐं ज़ुल्म खिलाफ़ जंग कंदुसि। त पोइ ठीकु आहे, पी वठि हथियार, ख़तम कर पंहिंजे दुश्मननि खे ऐं कर पंहिंजे पीउ जो प्लान। केरु आहे छोकिरी? हिन एजाज सां प्यार जा गीत ॻाया आहिनि। हिनखे ज़रूरु ख़बर हूंदी त एजाज किथे आहे। मूंखे ख़बर न आहे त एजाज किथे आहे। जे ख़बर हुजे त तव्हांखे न ॿुधायां। तूं ॿुधाईंदी, ज़रूरु ॿुधाईंदी। न शेर खान न उन पागल दुश्मन जे करे ऐं छोकिरनि जे इज़त में हथ कोन विझबो। ऐं छोकिरनि जे इज़त में हथ विझण इहा मर्दानगी न आहे। असां छोकिरी ते हथ खणी पंहिंजो पाण खे कमज़ोर था कयूं ऐं दुश्मन खे ताक़तवर था कयूं। हुनखे त असां ॻोल्हे लांदासीं, बाक़ी रही वञी हिन जी सज़ा उहा त पोइ सोचींदासीं। फ़िलहाल ही कोर्ट कैदियाणी थी रहा है। सरदार ख़बर पई आहे त वॾेरा नूरीअ खे अगवा करे आहे ऐं हुन ते ज़ुल्म पिया कनि। न न न इहो नथो थी सघे। मां हुन वॾेरनि खे ज़िंदा कोन छॾींदुसि। अकबर सोचियो छा पिया? हू किथे नूरी खे नुक़सान न ॾिन, जल्दी हलण जी कयो। वॾेरनि नूरी खे खणी पंहिंजी मौत खे दावत ॾिनी आहे। पंहिंजी मौत खे अचो मूंसां।
अची आवे छो त तव्हांखे ख़बर न आहे तव्हांखे हिते मौत खणी आई शाहज़ेब खान गौर सां ॾिस मुंहिंजे हिन हथ जे लकीरुनि खे छो जे हिन हथ में मौत तुंहिंजो लिखियलु आहे मौत अॼु मां तोखां हिकु हिकु ज़ुल्म जो हिसाब वठंदुसि शाहज़ेब खान तो भी घणनि ते ज़ुल्म कया अॼु मां तोखे ॿुधाईंदुसि त ज़ुल्म छा थींदो आहे कसम आहे मूंखे अधे जे लाश जो तेसि ताईं दुश्मन जो लाश हिन ज़मीन अकेल सां तेसि ताईं आराम कोन कंदुसि अदा दुश्मन जा टुकड़ा करे कुतनि खे खाईंदासीं अहिड़ो प्लान कंदासीं जो पूरी दुनिया ॾिसंदी पूरी दुनिया जेकॾहिं तूं टाइम ते न अचे हा तूं ज़ालिम सां छा करे छॾंदा इजाज़ ही सभु केरु आहिनि छा तूं धाड़े थी वियो आहीं ना नूरी न असां धाड़ेल न आहियूं असां बाग़ी आहियूं जंहिं ज़ुल्म ख़िलाफ़ बग़ावत कई आहे जंहिं मुंहिंजे पीउ खे मारियो ऐं मूं मथां ज़ुल्म कया उन्हनि खां इंतकाम वठण लाइ मां बाग़ी थियो आहियां मां पंहिंजे हिकु दुश्मन खे ख़तमु कयो आहे बाक़ी ॿियनि खे पंहिंजे अंजाम ताईं ज़रूरु पहुचाईंदुसि नूरी जे तूं चाहीं त पंहिंजे घर तूं वञी सघंदी न इजाज़ तोखां सवाइ मूंखे कंहिंजो सहारो आहे हाणे मां केॾां वेंदसि अदी तूं घबराए न तूं हिते रही थी सघीं कंहिंजी ज़रूरत आहे जेको तोॾे मेरी अखि करे ॾिसे असीं सभु तुंहिंजी हिफ़ाज़त कंदासीं हा हा अकबर सही थो चए तोखे हिते को बि ख़तरो न आहे अदी तूं घबराए न असां सभु तोसां गॾु असीं हीउ हथियार इन लाइ हथनि में खयो आहे जो असीं पंहिंजे नंगनि जी हिफ़ाज़त करे सघूं सुल्तान ही केरु आहिनि राणा खान तव्हां चयो हो त मूंखे मज़बूत हथनि जी ज़रूरत आहे जेल खां भॻल ऐं पत्थर खां पका आहे तूं किराए जा कातल वठी आयो आहीं पर इहो विसार त किराए जा कातल ऐं किराए जा हथ मैदान जंग में विकामजी वेंदा आहिनि इहो त ऐलान जंग खां पोइ ॾिठो न आज़मान तूं कावड़ न कर ये सुल्तान जा माण्हू ऐं सुल्तान राणा खान जो न जंग खां सुल्तान भईदो न वरी उन जा साथी विकाम त पोइ हिन वक़्त जो इंतज़ारु रहंदो था सुल्तान पंहिंजे सरदार खे चयो त उन जो चहिरो ॾेखारे जंहिंखे असां क़तल कंदासीं ॾेखारींदासीं तव्हां दिलि न लायो फिलहाल त तव्हां आराम कयो तव्हांखे बिल्कुलु ॾेखारींदासीं इजाज़ जॾहिं खां वठी तूं मूंखे मिलियो आहे न दिलि थी चवे मां नचां झूमंदा आहियां छा एतिरी ख़ुशी आहे त मुंहिंजे मिलण जी हा चरिया इहो त तूं मुंहिंजी दिलि खां ख़ुशि दिलि खां न पर मां पढ़ी वरितो आहे तुंहिंजे अखियुनि मां पंहिंजे प्यार जो अहसासु अखिन में थी वे तवारी छपर ढकिया तोखे ॾिसे नारे आऊं न पसां की
सितमगर थी बिला शक थी अखिन ते सब सितम तू जा सितमगर थी बिला शक थी सितमगर थी बिला शक थी अखिन ते सब सितम तू जा नाही का गाल ही मुश्किल नाही का गाल ही मुश्किल भली महबूब मारा कर लगी तो प्यार जे काबिल भली महबूब मारा कर लगी तो प्यार जे काबिल चवे एजाज हित आहिन हज़ारे ॿिया बि सोना पर चवे एजाज हित आहिन चवे एजाज हित आहिन हज़ारे ॿिया बि सोना पर हथा तुंहिंजे थियसि बिस्मिल हथा तुंहिंजे थियसि बिस्मिल भली महबूब माणा कर लगी थो प्यार जे काबिल भली महबूब माणा कर मोहिया तो कया माए मोहिया तो कया माए भली महबूब माणा कर लगी तो प्यार जे काबिल भली महबूब माणा कर लगी तो प्यार जे काबिल शायद तू मूंखे इहो छो थो ॾिसे हली वञ हितां छॾ मूंखे जे इजाज़त ते अची वई न तोखे ज़िंदा न छॾींदो तू छा मारींदो मूंखे मारींदुमि त हुनखे मां घणनि ॾींहंनि खां मां मौक़े जी तलाश में हुयुमि बस मूंखे मौक़ो मिलियो आहे इजाज़त ये सब कुछ छा आहे ऐं तूं हिन खे छो थो मारणु चाहीं इहो त तूं हिन खां पुछ त हिन कहिड़ो गुनाह कयो आहे ॿुधाए बाराम तो छा कयो आहे ही छा तोखे ॿुधाईंदो मां थी ॿुधायां तोखे तूं छा चयो त असां हिते सभु तुंहिंजी हिफ़ाज़त कंदासीं छा इहा मुंहिंजी हिफ़ाज़त आहे
अदा हिफ़ाज़त करण वारा मुंहिंजी इज़त जा लुटेरा बणिजी विया आहिनि। हिन मुंहिंजी इज़त में हथ विझण जी कोशिशि कई आहे। छा गद्दार तो अकबर जे एतबार जो कत्ल कयो आहे। तो जहिड़े धोखेबाज़ खे जिंदा रहण जो को बि हक़ नाहे। को बि हक़ नाहे। ना अकबर न, हिन का ग़लती थी आहे। मां नथो चाहियां त असांजे करे तूं पंहिंजे साथियुनि खे मार। अकबर वटि वफ़ादार जी जॻह आहे। तो जहिड़े गद्दार जी न निकिरी वञे था। सुल्तान छा थियो? अकबर ऐं एजाज़ खे ॻोल्हे या न? असां हुनखे ॻोल्हण लाइ ज़मीन ऐं आसमान हिकु करे छॾियो आहे। शायदि तोखे ख़बर न आहे जंहिं ॾींहुं एजाज़ हिन जे हथ चढ़ी वियो न, एजाज़ खे कचो खाई छॾींदा। तोखां ऐं तुंहिंजे साथियुनि खां कुझु बि न थींदो। ॻोठ जे ॿाहिरियां ख़ाली चकर ॾेई ऐं हिते अची हराम जा टुकर था खाओ। आदम खान मुंहिंजी ऐं मुंहिंजे साथियुनि जी बेइज़ती न कर। सरदार तव्हां घबरायो न, हाणे असां उन्हनि खे ॻोल्हे पोइ मोटंदासीं। अरे तव्हां कमु बि कंदो या हवाला कंदो? सुल्तान उन्हीअ खां पहिरियां होश विञाए ऐं मां जोश में अचां। मुंहिंजे साथियुनि खे चओ अकबर ऐं एजाज़ जी ॻोल्हा करनि ऐं मुंहिंजे कदमनि में अची फिटो करनि। अकबर ऐं एजाज़ जे ठिकाणे मां चङी तरह वाक़िफ़ आहियां। वो वरी कीअं? वो ईअं कल्ह हुनजो मां साथी, अॼु हुनजो मां दुश्मन आहियां। जेकॾहिं इहा चाल हुई न त पहिरियां ई गोली तुंहिंजे सिर खां पार हूंदी ऐं असां वटि उन करण वारे जी सज़ा मौत अथई, मौत। जेकॾहिं इहो सच हुयो त तोखे मुंहुं खुलियो इनाम ॾींदुसि, मुंहुं खुलियो इनाम ॾींदुसि। हाणे एजाज़ तो जी या ख़ामोशी मूंखां घणा सवाल थी करे, पर इन्हनि सवालनि जो जवाब भी मूं ॻोल्हे वरितो आहे। मूं सोचियो आहे त तूं नूरी सां शादी कर, जीअं ॿिए कंहिंजी नज़र नूरी मथां न पवे। हा एजाज़, सरदार सही तो चवे। अकबर जेको तो फ़ैसिलो कयो आहे मूंखे क़बूल आहे। नूरी तुंहिंजी छा मर्ज़ी आहे? एजाज़ मां तोखे अॻ में चयो त मुंहिंजो जीअण मरण तोसां ई आहे।
सलाम क्या हाल है वालेकुम सलाम खुशाही हाणे कम करे दिखायो जान नारो मांजी बीद करा से पानी वाली ईद क्यों 5000 वठो 5000 पीड़ी को मोटी नम ताके दींदो मची पैसा ॾिजांइ ज़रूर ईअं खाई वञे बुखिया अच्छा त मोबाइल जा पैसा खधी ना हुते हुते मजी विदे त कब्र में भी डंडा हणन ईंदा सही डंडा मता समझे ना अने हे अच्छा जो हे बात थी बाकी ॾेई वेजा होॾे मैं खाने ते हाँ मोबाइल हाँ पैसा दींदो माव खाई कोन ईंदो माव बता न मने असा जवान न हूं हेॾो छा बकरी कहे छे अच्छा के वारो बिलो छा उठ भी कहे न थी उठ जो को वॾो थींदो आहे अरे सम वाली ताकत वारा मता सके इहो समझे मुझे दी शादियां
काॾे तो भॼी राणा खान पंहिंजी मौत के पंहिंजे साम्हूं ॾिसी काॾे तो भॼी? अकबर यार मूंखे माफ़ कर, मां दौलत जे नशे में अंधो हुयुसि, मूंखे माफ़ कर अकबर। आइंदा जे वास्ते कुछ भी न कंदो, कंहिंखे न ॾुखाईंदुसि यार। माफ़ कर मूंखे, सोने रब जे सदके मूंखे माफ़ कर। हे दौलत है, गाड़ियूं है, बंगला सब कुछ ॾियां थो, मूंखे माफ़ कर, मूंखे माफ़ कर यार। तोखे माफ़ कयां? तो जड़े दंदे के माफ़ कयां? अरे तू कॾहिं के मिस्कीन ते रहम खाधो? अॼु मां तोखे माफ़ न कंदुसि, तोखे धरती में ही दफन कंदुसि, धरती में। ओ जेड़े ज़ालिम के आसानी वाली मौत न ॾींदुसि। हथ में हथियार खड़ी और राणा खान खे तो मारी, एडो मुर्सो माण्हू आई न, हथ में ॾेई मुक़ाबिलो कर, पोइ भले मार, पोइ ॾुख न रहंदो। त पोइ ठीकु आहे, मां ॾिसां थो त तूं बि केतिरो वॾो मुड़ुसु माण्हू आहीं। ॾिठी थो कयां हथियार मां। तोखे हथ सां मारींदुसि। लगी